कहाँ रे मुरई रे? ददा, हाँ, मुरई हे। मुरई नहीं होय बेटा, ये काय जानथस? आके देखथों। ये देखो। 8 बज गे, बहुत ज्यादा रात हो गे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। सुबह सुबह के टाइम में खाना पीना पक गे हे, और यहाँ मैं खाए बैठ चुके हूँ। खाना हो गे संगवारी हो, सुबह खाना हो गे। और रोशनी भी देख सकत खात हे, ओते भी भिड़ गे हे। हाँ, थोड़ा आराम करथन जी, खाए ल उद्देच नहीं सकाए। 12:30 हो गे संगवारी हो, और घरेच में हूँ, कोन्होच नहीं गे हूँ मैं, बस बैठेच रहे हूँ घर में। और रोशनी हे जगह खाना पका डारिस हे, साग रांधिस, भात रांधिस, नहाए बर चल दे हे, गरम पानी टिपोत हे, तो अभी गरम पानी लेगे रोशनी, नहाही गरम पानी में शायद। तो चलो अब नहाथन, घरेच में हूँ तो जी कहाँ गे हूँ, तो ज़्यादा कुछ अपन ओकरे भी नहीं बताए के, थोड़ा थोड़ा बतात, कोई जाथे तो बताए के मजा आथे। फाइनली नहा डारे संगवारी हो, और नहा धो के खाना खाए बैठ चुके हूँ। ये दे, मैं खात हूँ और रोशनी नहातेच हे अभी ले। अब मई लोगन के नहाई ले जानते तो हा कतका सुलुर गुलुर करथे। खाना पीना हो गे संगवारी हो, अभी मैं आराम करत हूँ। रोशनी भी खा डारिस आते ही। और कहाँ कहाँ चिल्लात हे देख सकत हो, वही वो दे टकला संग। कहाँ जाबे? ओए! खाई के टोरवात हे टकला ह। खाई के टोरवात हे? हाँ। ए, कोन जानी का खाई के टोरवात संगवारी हो हमर भतीजा ह। चलो दिखाथों हमन ला काय करत हे हो। कहाँ रे मुरई रे? ददा, हाँ, मुरई हे। मुरई नहीं होय बेटा, ये काय जानथस? खीरा ए, खीरा। ये देखो संगवारी हो, खीरा फरे हे। एला मोर छोटे भतीजा देख डारिस त खाहूँ कहत हस। टोरबो? जा दादी ल पहिली आदेश मांग के लान, दादी मन के। ये डंडा धरे खीरा टोरे बा। टोरबो का रे? चल अब खाबो, चल खाबो, चल। चल ना, चल ना, महूँ ल देबे, चल। अब महूँ ल देबे ना रे। चल। तुहर घर नहीं जाना। इहें खाबो, इहें खाबो। ओ चल दे, बुआ ल दे त हम खाबो चांदी। दे चांदा दे रे। दे रे। दे ना। ए, कटाबे, कटाबे, ए। जाना नहीं पगला। पगला नहीं तो। ये मन के दोनों भाई के जी हाँ, ईज में लगे हे, खीरा में लगे हे। खाबे? खाएंगे, खाएंगे। खाबे रे? ए, मोबाइल ले छोड़ ना भाई। रोटी बनाबे, ये दे, टूट गिस ना ता। संगवारी हो, ये खीरा। अभी टकला एक ठो खीरा टोरे छो। और मम्मी दू ठो खीरा अउ टोर दिस। तो बांटा मिलथे ना, ना, रोशनी भी खात हे रे। मम्मी खात हे। अउ चिल्लात हे, टोर दे, टोर दे करके। संगवारी हो, चनन चनन करत हे अभी। अब काला रोशनी गाना गा गा के, गा गा के दे अभी। ये देखो बनात हे। ये देख, दादा काय जी? लुका लुका के बना देथस। हाँ, खाबो। मोला नहीं दस। नहीं दे मो। अभी खीरा खाए संगवारी हो, अभी देख कसाबर बनात हे। हाय। मिठाई, जरूर मिठाई। बनान तो दा त लड्डू ला खाबो ठूस ठूस के। तो देखो संगवारी हो, फाइनली पक गे ना रोशनी। हाँ। अब लड्डू बनाए बाँचे हे ना। हाँ। अब चल जल्दी लड्डू बना, तन मुंह में ठुसबो। देखा संगवारी हो, जतका ल बटकी में रिकोत हे, अब लड्डू बनाही लड्डू। चलो देखा तो है ना, कड़क कड़क लड्डू बनाबे जी। तुम्हार मुंह धरी ओड़के ओड़के। अब मोर मुंह धरी ओड़के ओड़के लड्डू बनाही का? अब तुहू मन खा लू भाई, कमेंट करहू, महू खाहूं करके, मिल जही। फूका थे ना, गरम ही गरम। ये तो ये उड़की चुड़की रे। तो लड्डू बना संगवारी हो, देखो तो दे। ओ देखो, बटकी में रखा थे बना बना के। ये देखो, पहला लड्डू। पानी आ गे मुंह में। मुंह में तो नहीं रे। दिमाग के बत्ती जला। विज्ञापन देखे देख। वो आदमखोर वाला विज्ञापन देखे संगवारी पहली के। आम नाम नाम नाम, जंगल में राज हे, का का बनत रथे, आदमखोर मनसे बनथे, वो बनथे, तहन निलपल निबिल खाथे। दांत ह बढ़थे। अन ओकर दांत ह बढ़थे। उसने विज्ञापन। दू ठो लड्डू बन गे। अब एक ठो खा के देखथों। ये देखो। फिक्का फिक्का था, मजा आता है। ठंडा हुई तो मजा नहीं आए। गौटिन ऊपर में बैठ गए तो खात हे। लड्डू बना डारे। मोर बड़े। मोर बड़े। मोर बड़े। अरे संगवारी मन, मोर बड़े दिखत हे। संगवारी हो, रात होगे जी, रात सब अंधियार होगे, ढुरमुर ढामर रेंगबे ना, ठड़म ले जाके गिर जाबे, ओतकी रात होगे। और रोशनी ह वो ही दे, अभी खाना पकिस हे, भात ला पसइस हे, और सब्जी पक गे। दार हे कहत हे, दार अउ आलू चटनी हो गे कहत हे। तब खाना खाए के तैयारी हमन के होही। 8 बज गे, बहुत ज्यादा रात हो गे। अब खाबो हमन, खाबो। रोशनी निकाल डारिस खाना, त नी खाबो जी। ये दे, दार हे, पताल के चटनी हे, आलू के सब्जी, पताल झोर, दार अउ आलू के चटनी जी। अरे रोशनी भी झड़कत हे, देखो। चल एक मुंह खा तो रे, कैसे खाथस देखबो। ये दे, इसने खाथस, उसने खाथे हो। त महूँ एक मुंह खा के देखथों। नमक से कर दे संगवारी हो, का ला बताओं एकर में। खाना खा डारे संगवारी हो, पेट भर गे। और रोशनी भी बटकी लोटा मांजत हे, धोत हे। तो ठीक हे, आज के ब्लॉग एंड कर लेथों मैं ह। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, लाइक सब्सक्राइब वीडियो ल करहू। और एक बात संगवारी हो, ये दारी मोर टाइम बिगड़ गे संगवारी हो, ढंग से वीडियो दे नहीं सकत हे ये दारी। का करबे, जब से परे ला रहे हैं ना, ओतका दिन वीडियो ढंग से नहीं आत। सही टाइम में आत हे आए बर, लेकिन कोई दिन नागा हो जात हे, कोई दिन 10 बज जात हे, 11 बज जात हे, त ओकर माफी दू। बहुत जल्द फिर से टाइम फिक्स हो जाही, थोड़ा टाइम लगही ओकर बर, टाइम तुरंत तो नहीं होय, टाइम लगही। अब बगल में इंस्टाग्राम के आईडी हे, जावा मोर इंस्टाग्राम में फॉलो कर लो। का इंस्टाग्राम भी अच्छा खासा फॉलोअर आत हे, मैं भी मस्त एक्टिव हे, मस्त जात हे वीडियो। भूलहू मत, जल्दी से जावा अउ फॉलो कर लो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा।